इंद्रियां अपने अपने विषय के लिए मन को उनकी ओर खींचती हैं। कैसे बचें? आइए देखते हैं आज की वाणी में। जय राम जी की। दिनांक 28 नवंबर स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है पराधीनता। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि इंद्रियां मन को अपने अपने विषय की ओर खींचती है। प्रत्येक इंद्रिय का प्रवाह वायु के प्रवाह से भी कई गुना अधिक है। इस विषयों के प्रवृत्ति रूप प्रवाह से मन एक क्षण में एक ओर खींच जाता है तो दूसरे क्षण में दूसरी तरफ खींच जाता है। इंद्रियों के विभिन्न विषयों में इस प्रकार खींचा हुआ मन एक जगह स्थिर नहीं रह सकता और सदैव चंचल बना रहता है। जय राम जी की। यह मन की परवशता है। हर प्रकार की पराधीनता अथवा परवशता दुख का कारण है। जय राम जी की। परमात्मा की प्रार्थना से रजो और तमोगुण दब जाते हैं और सत्व गुण का शासन होता है। अतः हृदय के भीतर खूब धैर्य रहता है। दुख कष्ट सहन करने की विशेष शक्ति मिलती है। जय राम जी की। तारीख़ 28 नवंबर स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे पराधीनता। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त इंद्रियूं मन खे पंहिंजे पंहिंजे विषयनि जे तरफ़ ڇڪनि थियूं। हर हिकु इंद्रिय जो वहिकिरो हवा जे वहिकिरे खां बि केतिरा भेरा वधीक आहे। इन विषयनि जी प्रवृत्तीअ रूपी वहिकिरे सां मन हिकु खन में हिकु तरफ़ छिकजी वञे थो त ॿीअ घड़ीअ में ॿिए तरफ़ छिकजी वञे थो। इंद्रियुनि जी धार धार विषयनि में अहिड़ीअ तरह छिकजी वियल मन हिकु हंधि स्थिर रही नथो सघे ऐं सदाईं चंचल बणियो रहे थो। इहा मन जी बेवसी आहे। सभु कंहिं नमूने जी पराधीनता या बेवसी दुख जो कारण आहे। जय राम जी की। परमात्मा जी प्रार्थना सां रजो ऐं तमो गुण दबिजी वञनि था ऐं सतो गुण जो राज थिए थो। जय राम जी की। ओ दरवेश बणी फूरया दुनिया में फूल कंवल जा न्यारा। दरवेश बणी हूरया दुनिया में फूल कंवल जा न्यारा। ओ राजा हरिचंद्र जहिड़ा दानी दिलावर संतन में सोभारा। राजा हरिश्चंद्र जहिड़ा दानी दिलावर संतन में सोभारा। ओ साईं संतन में सोभारा। ओ साईं संतन में सोभारा। ओ शिख वेद मुनिय जा त्यागी बण जीवा जीवन सफल बनाए। व्या जोगी जोग कमाए, व्या जोगी जोग कमाए, व्या जोगी जोग कमाए, व्या जोगी जोग कमाए। ओ धन धन लीलाशाह। ओ धन धन लीलाशाह। ओ धन धन लीलाशाह। ओ धन धन लीलाशाह। हंस हली हिन दुनिया मां जेके चूंडन माणिक मोती। वया हंस हली हिन दुनिया मां जेके चूंडन माणिक मोती। ओ हिन शहर शहर ऐं नगर नगर में जगंदी रहे पई ज्योति। अॼु शहर शहर नगर नगर में। जॻंदी रहे थी ज्योति। ओ हिन भाव नगर जे सिंधू नगर में जॻंदी रहे पई ज्योति। हिन भाव नगर जे सिंधू नगर में जॻंदी रहे थी ज्योति। ओ साईं जॻंदी रहे पई ज्योति। साईं जॻंदी रहे पई ज्योति। वया प्रेम जो प्यालो पाण पियारे मौज मस्त बनाए। व्या जोगी जोग कमाए, व्या जोगी जोग कमाए, व्या जोगी जोग कमाए, व्या जोगी जोग कमाए। ओ धन धन लीला शाह, ओ धन धन लीला शाह, ओ धन धन।